हॅलो। देखनी। सरळ कर नी। हॅलो। बोलो। Hello, hello. प्यारे भाइयों, आज हमार चिरंजीव गोलू चव्हाण, गोलू लक्ष्मण चव्हाण इंदूर सहावी पुण्यतिथी निमित्त तमार हमार से भेटी गाठी वेगी। हमनीन अतिशय कनेती प्रेम देवाळा देवाळ हमार नामदेव भिया चव्हाण, सुभाष महाराज, हमार कैलाश भिया राठोड जाधव और साथोसाथ हमार पांडुरंग राठोड, हमारो शिवाजी राठोड, हमार बळीराम साहेब, बळीराम साहेबेरो तो कौतुकच करतो आहे। हमार किशनजी महाराज। वाह। बळीराम साहेब आवडी पब्लिकेन पूर्ण अन्नदाता आजेर वो छ। जगद्गुरु सेवाभाया कन विनंती करेवाळ छ की हमार असे वीरेन, हमार असे सरेन, वेळोवेळी बुद्धी द भगवान, असे भंडारेर माई, असे कार्यक्रमेर माई अन्नदान करेर सद्बुद्धी द। पिकअप पोस्टेती हमनेन लेटर दिमेले, बडी काळजी करन, उंदूर सुद्धा ये कार्यक्रमेर माई हार्दिक हार्दिक स्वागत। आणि आता हायवे जे भजनी मंडळ हमार हरिभक्त पारायण फत्तूजी महाराज, हमार भेन लीलाबाई, हमारो प्रेम मित्र प्रकाशजी महाराज, हमार मधुकर महाराज सेवेन आये छ, आधो आधो तास आपण सेवेन बोलेवाळ छ। लोली मत करो। दे दो, दे दो, दे दो, दे दो, दे दो। पियो, दे दो, पियो। वे दो, वे दो, वे दो, वे दो, वे दो। पियो पण फुकार फुकारन गचप गचप पियो। हा, हा, हानू कोनी। वे दो। पियो पण गचप गचप पियो। हा। हा। हमार देखो, आवडा को छोरा, आवडा के छोरार काई कीर्ति वेगी। आज यूट्यूबे माध्यम हमार प्रेमी प्रेम बंजारा यूट्यूब चॅनल इसापूर, हाई कार्यक्रम तांडे पुरता छेनी। हाई कार्यक्रम आखा भारतेम जावळो। वा, वा, वा। हाई कार्यक्रम महाराष्ट्रेर कोना कोनाम फेलेवाळो। हमार नामदेव भ्या चव्हाण 3 मिना कंती तारीख दिनो। मालम छ भटसावंगी। हावनी। भटसावंगी तारीख पडगी। हा, हा। म्हणजे महाराजेप चोट पडगी। नाम पाडाई नी। वो कसेन लेरो? तारीख लखन रकाडेरो, हा। अन तारीख ध्यानेम रे देरो। हा, करतानी असो, तांडेर नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पटल्या, तांडा पंक्ती अध्यक्ष, कर्मचारी वर्ग, शेतकरी वर्ग, नोकरी वर्ग, विद्यार्थी वर्ग, महिला मंडळ, बालगोपाल, तरुण मंडळ, पुरुष मंडळ, इंदू सेन, सेवाभाया चरणी कोटी कोटी वंदन करतानी छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करू। वा। प्यारे भाइयो, भजन निस्ता मनोरंजन नव्हे। हा, हा। भजन विषय पेणू, जरूर। भजन मुद्दा पेणू, वा, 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 वा। भजन समजणू, हावनी। असे प्रकारे भजन छ। शाबास। हा। हाव। एक भजन, प्रवचन, भजन, प्रवचन आणि कीर्तन। ई समज जाणो। ओन कथन वे जाणू। वा। हा, विषय विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू। शाबास। कडू तो विषय गोडू, जीवाशी झाला। वा, वा, वा। नी तो काई काई बोले, काई बोले रे रातेर भजन्या, को न वेचाय। को। कुकडी रच कुकडी। हावनी। पण 22 पिलपिला रच। हाव। 22, 23, 25, 30, 35 पिलपिला रच। शाबास। पण आवच कागला। हा। अन कागला आणतानी एक वटालाच कुकडी cock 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 करती आवच। हा। पर ती कुकडो धाटो आवच। हावनी। Cock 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 cock, काय लेगो? काय को? पिला लेगो पण को? को? लेगो पिला। हाव। केतु कत आरो छ। हा। पण भजन फक्त तमने हमने समजच। शाबास। भजन इतर येऊन समजेनी। हावनी। करतानी छोटोसो वर्णन करतानी छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करावलो। वाह। बोलो सेवालाल महाराज की जय। ईश्वर शिव भगवान की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। राजाधिराज भगवान की जय। बोलो रे भाई गोलू महाराज की जय। सब संतन की जय। आज के आनंद की जय। सतगुरु मी तुझा लेकरू, तुला कसा विसरू रे दयाळा। वा वा। सतगुरु मी तुझा लेकरू, तुला कसा विसरू रे दयाळा। सतगुरु तुझा लेकरू, तुला लागता विसरू रे दया। सद्गुरु तुझा लेकरू तुला कसा विसरू रे दया। सद्गुरु मी तुझा लेकरू तुला कसा विसरू रे दया। दया। तुझा लेकरू तुला कसा विसरू रे दयाळ। सद्गुरु तुझा लेकरू तुला कसा विसरू रे दया। सद्गुरु तुझा लेकरू तुला कसा विसरू रे दया। अरे भाई वा। सद्गुरुने माझ्या बोल। धरिला हात। वा भाई वा। मज नेले अभिकर नवनाथ। सद्गुरुने माझ्या, हा, हा, धरिला हात। बोला, बोला। मज नेले अधिकर नवनाथ। वा, वा, वा। तू गाय मी तुझा वासरू, तुला कसा विसरू रे दयाळा। सद्गुरु तुझा लेकरू तुला कसा विसरू रे दया। सद्गुरु तुझा लेकरू तुला कसा विसरू रे दया। अरे भाई भाई। कवी ज्ञानेश्वर प्रभु। बोल, बोल। तुम्हा वंदितो। वा, वा। सद्गुरु या निवृत्ताची साथ घेतो। कवी ज्ञानेश्वर प्रभु। वा, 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 वा। तुम्हा वंदितो। बोला, बोला। सद्गुरु या निवृत्ताची साथ घेतो। तू गाय मी तुझा वासरू, तुला कसा विसरू रे दयाळा। सद्गुरु तुझा लेकरू तुला कसा विसरू रे दया। सद्गुरु तुझा लेकरू तुला कसा विसरू रे दया। बोलो सेवालाल महाराज की जय। आजो, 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 बोल दिया। आजो, आजो, आयो, बरोबर चारे। ए, आजो, एक हजारे, आयो। आजो, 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 बारी गाना थोड़ा। आजो, आजो, आयो, बरोबर चारे। ए, आजो, एक हजारे, आयो। यदि हमारी वाटा तारी सोवारे। चराचर वास करेवाळा आदिमाया शक्ती। वा। सारी दुनियार बोजा वठायेवाळ तू छी, सत्यरो गाडा धकायेवाळ तू छी, पापीरो खंडन करेवाळ तू छी याडी। तू छी या। सद्भक्तेरो। कैलाश भ्या, कैलाश भ्या कत चले हो? कैलाश भ्या ई लकला। हा। करन ताणी सत्यरो बेडो पार लगायेवाळ तू छी याडी। हावनी या। करन 10 गणराज गणपती काम लागते सुती। शाबास। हर हर महादेव पर पार्वती। वा, वा, वा। छोटेसे रूपेम गणपती ध्यान करेवाळ छा। हा, बरं। आगेले विषय सांभळेवाळ छा। वा। वक्रतुंड महाकाय। सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव। सर्व कार्येषु सर्वदा। सर्व कार्येषु सर्वदा। शाबास। या देवी सर्वभूतेषु। वा, वा, वा। मातृरूपेण संस्थिता। हा, हा। नमस्तस्यै, नमस्तस्यै। नमस्तस्यै नमो नमः। आवडा को छोरार आवडी कीर्ती वेगी बरं। हावनी। आवडा के छोरार कीर्ती वेगी। आवडी कीर्ती वेगी। शाबास। देखो कर्म, कर्म देती झोले, हा, तेथे कोणाचे न कोणाचे न चाले, कोणाचे न चाले। कर्म कसो लखायो? कसो रे? वतराज दन बचेरो। वा। वतच पाणीम जायरो। हावनी। वतच मृत्यु वेरो। शाबास। वतच जल समाधी वेरो। हा। आणि वतच महादेव भेटेरो। शाबास। आणि लारेर लोकून वजाळो पडणो, वजाळो पडेनो। सारा जातीला नमो नमः। नमो नमः। नमो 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 देवा। सारा जातीला नमो नमः। नमो नमः। मारे याडी बापेना नमो नमो। सद्गुरुना नमो देवा। पहिला नमन सारजा। दुजा गौरी गणेश। दुजा गौरी गणेश। शाबास। आणि तिसरो माता पिता। चौथा गुरु का उपदेश। चौथो गुरुरो उपदेश। चौथो गुरुरो उपदेश। सारा जातीला नमो नमः। याडी बापेना नमो नमो। सद्गुरुना नमो देवा। ए, कुवार याडी। ए रावा। ओर कुवारीचा छोरी। बोल, बोल आय। ओ तोरी कातडी सारू रोवारी। वा, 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 वा। अरे देरे ना नमो नमः। नमो नमः। याडी बापेना नमो नमो। सद्गुरुना नमो देवा। पेलेती पाईन काटा। हावनी। फत्तू महाराजेर पाईन। शाबास। हा। हा, हा। कुंवार छोरी छ। कुंवार छोरी। धणी सारू रोवरी छ। शाबास। कुंवार छोरी छ। हा, हा, वा। धणी सारू रोवरी छ। रोवरी छ। विषय आचो छ। हावनी। मुद्दो बी आचो छ। शाबास। मुद्दे भजन हिये। हा, हा। तो समजणे मजा है। वा। कारण काई रे? ऊ छोरी कुणाच? देख ने। वासना नामेरी। वा, वा। छोरी जाला। अरे भाई। आसो ओर बाप देख लगायो कलम। नमो नमः। नमो नमः। अरे बाबे नमो नमो। सद्गुरुना नमो देवा। हा, धन्यवाद। पुकार मत मार, टाइम मत खो। हा। थांब। शेवटी पुकार, शेवटी अगर मती पुकार। पुकार, हा। अगर मती पुकार। हा बे। पण कार्यक्रम येतो, कार्यक्रम। सारा जातीला नमो नमः। नमो नमः। नमो नमो। सद्गुरुना नमो देवा। सुभाष भैया, बेस मत नी, जसे डायरी लेन फरनी। हा, चालेल, चालेल। ये my मा टाइम जाव। हा, फरो, फरो। जे मुद्दो केर छ लोकू ना? हावनी। जे मुद्दो केर छ? हा। हा, का नाम का? हा, मग मोकळो। स्वर्गवासी पंडित बाबुराव राठोड। फरो। इंदूर समिती 101 रुपयारो बहुमान होते। धन्यवाद, बेटी पण समिती आशीर्वाद। वा। हा, सांभळो प्यारे भाईयो, स्वर्गवासी पंडित बाबूराव राठोड, ओरो भतीजो मदन, आज ये मंडपे माई छेई करतानी दुखेरे दुखोटा आणि सारी मंडप सुरो दिगारो करतानी ओरे सामती 201 रुपया बहुमान आयच। ओरे साथ साथ एमजी सुखदेव राठोड, ये हमारे गामेरो सरपंच, ओरे सामती 100 रुपया, ओरे साथ साथ दशरथ हरजी जाधव, ओरे सामती 51 रुपया आणि ढोंडू परसराम चव्हाण, समितीरो अध्यक्ष, ओरे सामती 51 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। का हम पंडित सरपंच डायरेक्ट देरेचा, डबल हम दे कार्यक्रम हेसे देवा छेचा। हा। चालू कार्यक्रम सुरुवात। दो। ठीक छ। पंडित भिया राठोड, पंडित भिया राठोड, लारा वो, लारा आखाडोच काई कोण दुरो भटसावंगी तांडेर माई जन्म कार्यक्रम गोतो। वा। मधुकर महाराज येतच, मधुकर महाराज युट्यूब छ। वा, वा, वा। युट्यूब वात करो छु। हा बे। जन मधुकर महाराज मोती सोबत जसे गद्दारी कीदो तो मार पंडित भिया राठोड ओन मारेन उठो। हा। प्रेम जिव्हाळाचा भाई हो। हावनी। खूप काही कार्यक्रम वेगे। शाबास। पण मनक्या पंडित भ्या म्हणजे पंडित भ्या। हावनी, एक नंबर। महाराज चमकेर छेनी। हा, हा। अन मधुकर महाराज येन वत सजा दिनो। वा। मधुकर महाराज। हा, हा। बोलतो ही तो बोल, नी तो वो छोरान बोले। हावनी। हनु न्याय करेवाळो मनक्या छ। शाबास। न्याय करेवाळो मनक्या चावछ। हा, हा। करन भजन कच। काई रे? छोरी भाषान। छोरी वासना। हा, हा। आछे आछे लगाना की दैना। शाबास। फतू महाराज के लागो? हावनी। कुंवार छोरी कुणास? देखनी। वो फतू महाराजेर पॉइंट चाल रो छु। हा, हा। हा? किसना? हावनी। मार दादा। काई? मार दादान एक पोतो र। हावनी, पोतो। मार दादान एक पोतो र। मार दादान मिठू पोसेर सवय। हा, तार दादान। मार दादान मिठू पोसेर सवय। मिठू पोसेर सवय। हावनी। पण मार दादी काई करा? काई रे? पोतेन खरावा। हा। पोतो काई मांगा? काई? दादी। हा, हा। मन शेप चाव छ। मिठू ही शेप मांग। मिठून कशान मागणू? हा, मांगो नी हुई। मिठू ही मांगो। वा, वा, वा। छोरा दुसऱ्या दन उठो। हा, हा। दादी। दादी। मन गांजर चाव छ। हा, मिठू ही मांग गांजर। मिठू ही गांजर मांगो। शाबास। छोरा हाटीलो। हा। छोरा विचार किदो। वा, वा, वा। दादी। हा, हा, वा। मन तेल भुरकीन बाटी चाव छ। वा, मिठू ही मांगो। मिठून कशान चाव? कशान मांगणू? मिठू ही खालदो। हा, वा। मरगो। कहा? हंगा हंगा नन का? उसके कशान खाणू तेल भुरकीन बाटी? हंगाय वाळो छु मा। वा। पण मार भेन आई छ। हा, हा। वर इज्जत करे वाळो छु मा। वा। करन भजन को? काई रे? छोरी भाषान। छोरी भाषान। वा, वा। छोरी ना फेरे। बोल, बोल, आई। काई लाई दिवती मातो ढाकेले। वा, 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 वा। छोरी भाषान। छोरी भाषान। जन्म घेणे लागे। वासनेच्या संगे। वासनेच्या संगे। शाबास। तोची झाले अंगे। हरिरूप। लाखेती धणी जो छोरी ना। वा, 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 वा। पण कुंवारेर कुंवार रेगी, कुंवारेर कुंवार। रे। आणि वो छोरी नाम छ वासना, वो छोरी नाम छ वासना। वासनेच्या संगे नको जाऊ म्हणा। पहा ते रावणा कैसे झाले। पहा ते रावणा कैसे झाले, कैसे झाले। छोरी वासना। ए, वासना याडी। अरे भाई, ओए। बोल, बोल, आय। भारी पतिव्रता पण परिवर्तन अशी वासना। सोपा सोपा मुद्दा तोडलो। हावनी। आणि आपणे कार्यक्रम समजाणू। शाबास। सोपा सोपा मुद्दा तोड नाकलो। हा, हा। आपणे कार्यक्रम समजाणू। वा, वा, वा। आप काई किदो? काई रे? समधी समधीर घर पामणो आयो। आयो, आयो। समधी समधीर घर पामणो आयो। आयो नी। काई लावच खायेन? काई लावच खायेन म्हणजे? काई लेगो हे? काई लेगो हे, आंबा, केळा, चिकू खायेन। ए, असो कशान ले जाय समधी समधीर घर पामणो? हा। हा। लेगो हे आचो। खालदे पिलदे। हावनी। खालदे पिलदे। वा। सोगे। हावनी। पण पामणो समधी गो तो। हा, हा। वर दीपू गडबड करे लागो। शाबास। परभाती। परभाती उठन। हावनी। परभाती दीपू गडबड करे लागो। हा। भार निकळू, अभियन मोकार पठारेम बेसेर सवय। हावनी, रपाडेम। समधीन। वा। खेडार समधीन काई सा? हा, हा। मोकार पठारेम बेसेर सवय संडासेर। हावनी। पण ऊ खोली छोडो। शाबास। रोडे सामू निकळो। वा, वा, वा। रोडे सामू निकळो। हा, हा। पुलिसेर सीटी वाजी। वाजी रा। पुलिसेर सीटी वाजी। हावनी। धासन होटो भरायो। शाबास। आजी जरसे थांबन निकळो। वा। वाटेन कुत्री कुत्रा भलटे। हावनी। कुत्री कुत्रा भुकरे। हा, जसो होटो धाटो। जसो होटो धाटो। शाबास। येन कदम निकळ रो। हा, हा। एक कापडेर पनी लिदो न कापडेर पनीम काम करना। हा। कापडेर पनी। काम करना को। काम करना को। शाबास। काम करना को, लाईन चलेगी। हा बा। अन पंखा लटक रो तो। शाबास। वो कापडेर पनीर पनी पंखा मा अटकाना। हा। कापडेर पनीर पनी पंखा मा अटका। पंखा मा अटकाना। हावनी। गपकेसी लाईन आई। हा, पंखा फरो। असो पंखा फरो। हा। चारी वडीर भिताड रंग नाको। वा। चारी वडीर भिताड नाको। हावनी। अब ऊ समधी बलाय। हा। एक साफ करेवाळे। वा, वा, वा। साफ करेवाळे कला, 2000 रुपया लेला। हा, हा। पण ई रूम साफ करता। शाबास। साफ करेवाळो आयो। हा, भंगी आयो। यो मुंडी करन दिटो। वा। अरे बाप रे। हा। मालक, घर मालक कुण छ? कला, हा, म छू। वा। कतरा पिसा देरो छी? 2000। 2000। बापू, 4000 रुपया ला। वा ने। पण हांगेवाळो कत छ जको तका। हा। उ देखेन आयो छू नी मा। चालू विषय पर राम सेवा चव्हाण इंदूर समिती 101 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। हा, धन्यवाद, धन्यवाद बेटी मन समजे सुरुवात। वा। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। फूल मोगरारो छेनी। हा, हा। फूल गुलाबीरो छेनी। छेनी रे। फूल झेंडूरो छेनी। वा, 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 वा। फूल कुणसो छे? देख नी। मन मोगरा फुलेरो पातो फुगला। वा, वा। करुणे पगेन घाल जाय। मोगरा करुण बांधतो फुगला। करुणे पगेन घाल जाय। मन मोगरा फुलेरो बांधो घुगरा। वा, गरुर पगेन। गरुर पगेन खल जावच, गरुर पगेन खल जा। फूल तोडणू लागच। हा। अन पाणी काई येते बावडीरो लागच काय वन? हुड परा। हा, हा। वन लकडी कशेन लागच? देख नी। मन मोगरा फुलेरो बांधो घुगरा। हा, गरुर पगेन। पगेन खल जावच, गरुर पगेन खल जावे। मन मोगरा फुलेरो बांधो घुगरा। गरुर पगेन खल जावे। फुलेरो बांधो घुगरा। गरुर पगेन खल जावे। अरे एक एक वासना टेढी मेढी चाले। वा, वा, वा। इंद्रिय पाकोळी बेचवानी अनमोल। बोल, बोल, बोल। असो मोगरा फुलेरो बांधो घुगरा। गरुर पगेन खल जावे। मोगरा गरुर बांधो घुगरा। गरुर पगेन खल जावे। मन रूपी कळ। हावनी। मन रूपी कळी। शाबास। हाई गरुर पगेन शरणेम जाणू लागी, हा? हा, हा। आणि एकणा मन आकळ गो। हा बरं। मन आकळे ऐसा योगी नाही। महाराज, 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 महाराज। हा। मन आकळे ऐसा योगी नाही। शाबास। ऊ फुल छ। हावनी। आणि ऊ फुल जते ताणी गोलू बाबान चढावानी। हा, हा। वते ताणी भजन वेनी, वते ताणी भजन। मन मोगरा फुलेरो बांधो घुगरा। मोगरा फुलेरो बांधो घुगरा। अन भाव बळेती आखड्यान नेले। बोल, बोल, बोल। ओ फुलेती वरो चारा धोले। वा, वा, वा। असो घुगरा मनेरो बांधो घुगरा। फुलेरो बांधो घुगरा। वो हा। भाव बळे आकळे। हा। एर विना कळे। करतळे आवळे तैसा हरी। भाव बळे आकळे। वा, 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 वा। एर विना कळे। हा, हा। अंगेर कडी। वा। नवीन महाराज। हुशार महाराज। हा। हा। हुशार, हुशार। भजन कळ जाणू, हा? हावनी। भजन? कळ जाणू। कळ जाणू। वा। हो? हावनी। कारण काई? आवडा को छोरा, हा, हा। जर आवडी कीर्ती करच। शाबास। 12 वर्ष बेट बेटा वेनी, हा, हा। तरी आवडा को छोरा आवडी कीर्ती करच। वा, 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 आणि आज वर वाट देख रे, वाट देख। एक आवडीरो छोरा ए लाडे लागो। एक आवडीरो छोरा ए लाडे लागो। एक आवडीरो छोरा ए लाडे लागो। वा, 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 वा। एक आवडीरो छोरा ए लाडे लागो। पाणी कुणसो लागच? हा बा। हमनेन पूछे सारू आयो छो तो। वा। ये लोकुन केन आयो छो? हा बा। का हमनेन पूछे सा तीन दिवस उतरी। वा। हा। स्वप्न माय। कारण? काई रे? एक याडीरो बाळा ए। लाडले असो। जल समाधी लिदो काय लाडले असो। वा भाई वा। वा वा। समाधी लिदो काय लाडले असो। एक याडीरो छोरा ए लाडले असो। एक याडीरो छोरा ए लाडले असो। बोला, बोला। अनुचू। रखना पड़ती है। हा नी, एनर्जी। इसको व्यायाम करना पड़ता है। हाँ, एक्सरसाइज करना पड़ता है। एक्सरसाइज करना पड़ती है। हाँ बा। हम तो एक भजन बोलने के बाद गोरमाटी भजन संप गया, अब हिंदी में भजन आए। भजन सामळरो छू म। वाह। अहो? हा, हा। अरे? काई रे? लकडी कुणसी? कुणसी रे? लकडी कुणसी? हा, हा। काम क्रोध मारुनी बकरा। शाबास। पूजा रुक्मिणीचा स्वयंवरा। वा, वा, वा। काम क्रोधेरी लकडी बाय। हा, हा। अहो? वा। आणि पाणी कुणसो लायची? एक नी। सतरावीरो पाणी लारे लागो। ए बोल, बोल। सतरावीरो पाणी लारे लागो। वा भाई, वा भाई, वा भाई। वा। अंग ऊपर मेलो ना, एक बोर्ड गिर्ड तोड येऊ। हाव, पाडिये। एक याडीर बाळा लाडला सो। शाबास। वो लाडल्या से बाळेर नगरीम कुण घर भराय महाराज? कोण रे? कुण भरायो? एक नी। वो बारक्या से लाडल्या से बाळेर नगरीम कुण भरायो? हा, हा। ओ? काई? भागीरथेरी रे, भागीरथेरी। बडी नगरी रे, बडी नगरी। हा, हा। वत फेरी आई तकाळेरी नी रे। बडी नगरी रे, नगरी। वत काळेरी आई। बारक्या सो भगीरथ राजा। वा, वा, वा। ओर नगरीम काळ जायेन तयार कोनी वेतो। हाव नी। वो भगीरथ राजा नगरीम काळ भरावो। शाबास। काळ भरार बाद। हाव। भगीरथ राजा केला, मार आवडी नगरी माईती। हा, हा। एक छोरा मरच। शाबास। काई कारण छ, काई कारण? छोरा झाडे पर लकडी तोडत। वा, वा। काळ तोरी सबळ आवत। बोल, बोल। वो छोरा लय पटकत। भगीरथ राजा। काळ रीच व्यो। वा। काळ रीच व्यो। हा, हा। आणि भगीरथ राजा नगरी माईती। शाबास। एक तरी मनक्या ले जायो। हा, हा। करतानी काळ रीच व्यो भगवान। वा, वा, वा। आणि रीच वेनतानी छोरा झाडे पर लकडी तोडच। हा, हा। आणि रीच वेनतानी छोरान हेट पटकच, हेट पट। जन भगीरथ राजा बाळणेन हुबो रच, बाळणेन हुबो। वो रीच काई व्यो महाराज? हा। हाव रीच आंग काई व्यो? काई रे? वो ई रीचेरी छोरी बाळत। वा, वा। सगे भाई भाईन मरावत। अरे बटे। भाई भाई रो पराळल रे नायक। वा, वा। भाई भाई रो पराळल रीच वेगो। आणि रीच वेतो। वा। आणि रीच मर, रीचेर हुबेहुब पार्ट बदला। वा। एक कुंवार कन्या वेगो, कन्या। वेगो। दोई भाई सक्के जावच ओन देखेन, देखेन। जावे। जर नानक्या भाई कच, ई छोरी मन पसंद छ। हा, हा। येर सोबत म वाह्या करू छू, वाह्या करू। जर मोठो भाई कच, नियम कर्म धर्मेती। हा, बरं। मारो शेरे आंगडी वाया वेन चाय, तू नानक्या छी, म मोठो छू, तो मोठे नियमेती वाया वेन चाय। वा, वा, वा। जन छोरी केला। काई? तमार दोई सोबत वाया करू छू। हा बनी। पण एक तमार परीक्षा ले छू। शाबास। एक परीक्षा लेरी छू के लागो। हा, हा। काई लेची? काई रे? युद्ध करेन लगारा दोई ने। वा, वा। दोई छोरी बाई मर गे ते युद्धे मा। अरे भाई। छोरी देखा रे जावा रे नायक। वा। अब कुळा वराली मना। एक छोरी वेगी। हा बा। पण काई करतो आयेनी। हा, हा। एक छोरी वेगी। शाबास। दोई सक्के भाईन देख लीधी। वा, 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 वा। तमार सोबत वाया करू छु। जरूर। पण आंगडी युद्ध करो। हा बा। आणि युद्ध करेर बाद जे जिंक्या। हा बा। ओर सोबत वाया करी, ओर सोबत वाया। एक एक भाई युद्ध करन, दोई बेन तो चले गे मरण। बोल, बोल। सापेरो रूप बदल। सापेरो रूप बदल। दोई बेन युद्ध करगे। हा। दोई बेन एकमेकेन मार दिने, मरगे। वाह। जन छोरी असली नाग बणी, नाग। बणी। पण बाई असली नाग छोरी तो। हमनेन कळेन चाये तमार नांदी लागणू काई तो। हमनेन कळणू नी तमार नांदी लागणू काई तो। अब नी। अब ये दोई वांदर आयच अन वो एकलीन छेडरी बिचारी। केन? बोली ना बाई। काई के ओन? काई के? वो तू छोरी। काई रे? दोई भाईन मरा नाकी। हा, हा। मरार बाद असली नागेर रूप लीधी, नागेर रूप। लीधी। राजा भगीरथ लार लार जाना, सापेरो तो पीछो करे रे। साप बामणेरो रूप बदल। साप बामणेरो रूप बदल। साप हुबेहुब बामणेरो रूप लेनताणी, वाह, भगीरथ राजान बोलरो छ। हा। अन भगीरथ राजा वरो मरण पूछरो छ। शाबास। आज देखा आंगेर चाळीसेम भगीरथ राजारो मरण कू वछ, वाह, आणि कत वछ, हा बरे। आणि भगीरथ राजार तेरवी कत वछ, तेरवी कत। अतरा बोलताणी मार दी शब्देन पूर्ण विराम करूचू। आणि तम आबेताणी बेसन सांभळे, प्रतिसाद आचो किदे करताणी तमार तांडेवाळे कोटी कोटी प्रणाम करताणी येतच मार दी शब्देन पूर्ण विराम करूचू। सतगुरुन मारो हरदो लागो। हरदो लागो देवा। हलो खांडे मा वोरी गुंफावी। रे गुंफावी देवा। अबे सताती दयाळू गगोलाए। गगोलाए ओ देवा। कोई गंगा मा प्रभु नयो करिए। दयाळू नयो करिए ओ देवा। साधे नासिले दोई कोडोविये। दोई कोडोविये ओ देवा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय ईश्वर, जय गोर, जय बंजारा, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय।